देखो भाईयो, क्षणोक्षणी हाची करावा विचार, त्याने तरावया भवसिंधू. माणूस तराय करता विचार करू लागजो ना. भजन म्हणजे काई शानशो केरो नव, भजन काई असो काई नव, पण भजन कसो छ? तरावे त्याने भवसिंधू. जर आपण विचार जर किदे तो सागर तराचा, नकाण हायनू जर आपण गती रोधके प्रेम गाडी जर दबाया, तो भाईयो, ओमा आपण धोको घडच, धोको. तो मरेताणी काई कूचू की पार्वतीना आमंत्रण कोनी रे, पण वोन को नारद स्वामी स्वर्गेन जारो तो, पण स्वर्गेती होटो आय की दक्ष राजा यज्ञ चालरो छ। प्रत्येक जमाईन जकोण आमंत्रण छ। आन ये महादेवेन आमंत्रण का छेनी? ई तो सार्वभौम छ, ई तो जगेरो दाता छ, अन येरे बिना तो पान हलेवाळो कोनी, एन का भूलगो हिये। करताणी नारद स्वामी स्वर्गेती आताणी न महादेवेन केलागो, महादेवेन। चंद्र तारो मेलो छ साडू। ओरे सारू विचार म काढू। हाडू कु काई बेसागो दागो। वाट बाजू ना छोडागो। हा, हा, देखो भैया, संगीता वैजनाथ राठोड। हा, वो हमार बहीण बाई समुती 101 रुपया मेले छ, ओर केण छ की, हा, संभाजी हमार रावेर छोरी छ हमार बहीण बाई, ओर केण छ की एक कवी लेणु करताणी, तरी म दी शब्द लेताणी होता सद्गुरुनाथ महाराज की जय। अन बाप हेतो जना आसरो बाई। ए बाप हेतो घणो आसरो बाई। चाल, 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 चाल। Hello, hello. कोनी वाटो सासू ससारेरो सासरो। कोनी वाटो मना सासरो भाई। देखो भाइयो, बापे अतरा आसरो, जगेरे माई देवाळो सहारा, आणखी वोई कोई लाभेवाळ छे, भेन भाई छे, खाय, ए भाईजी छ, ए सुखेर साथी छ, कारण का भेनेन आसरो देणो, आधार देणो, हाई आब तमारो धर्म छ, आपणेन करणो लागच। पण याडी बापे अतरा आधार बेटीन कतीज मळेवाळो कोनी, कतीज मळेवाळो कोनी। बापेरे भरोस, बापेरे भरो कळज बेसारो भैया। ए ढेर जाणरी चू कळज, ए बापा हेतो करन आसरो भैया। शाबास, शाबास, शाबास। वा रे वा। ढेर काळजो कोनी बेसारो भाई। हाय नो, हाय नो, हाय नो। शाबास। देखो भाइयो, याडी बाप जर ये तो बेटीन कतरा बी सासरो जर वेगो, तो काई वाटेनी, कारण का काई जरी गुन्हा वेगो तो याडीन कच, याडी आत्या ते विचारच, बेटा, तोन केरो तकलीफ छ, आपली सुखारी छी का, घरेम तो खायेन बक्कळ छ, तोन कुणसी वातेर कमी छेनी, पण तकलीफ केती छ, तकलीफ? कशेर? ओ, काई जरी गुन्हा विये, काई जरी ओपर विघ्न विये, काई संकट विये, जको याडी कन बेसन कच, आणि याडी जको बापेन केदच। आपणी छोरीन हनी तकलीफ होच, ओन जको नणद भांडरीच, ओन सासूच भांडरीच, ओन ऊज गाळी देरीच, पावी घराणा किये केन। अहो, केन जागा छेनी, केन जम। जेती वो मन कुवत। सैरा वैरा मना धासारो भाई। ए सैरा वैरा जीवा धासारो भाई। शाबास। वा रे वा। देखो भिया, सैरा मैरा मन धासरोच काई कोण लागिये, असो बेटीन दुःख रच रे, हाई माया जाळ छ, ए माया जाळेरे माई काई छ, ए जस्तानी झाड छ, वत्तानी न पक्षी ओ माळेम बेसच, वत्तानी जकोण बावो माळे शोभा रच। आज हमारो संभाजी भिया चलेगो, आयो माळेर म्हणजे घरे शोभा चलेगी, घरे शोभा। चलेगी। तो भैया, याडी बापेर कदर कना कळच, याडी बापेर किंमत कना कळच, जना काई मर जाय, जना याडी बापेर किंमत कळच, जतानी कळेनी, करू नी डोकरा पच, करे दनी। करोच नी। ओर जी पायस चालच भियाव, पण जिस टाइम याडी बाप न रे मरगे, ओ टाइम बेटान विचारो, याडी बापेर किंमत काई छ जको। ओर किंमत करतो आयेनी, किंमत करतो आयेनी। कथाळे म कूचू भियाव, नारद स्वामी रेताणी न महादेवेन के लागो की बापू, तोन के लागो, से जमाई आवगे तारो, सूर्य आवगो, चंद्र आवगो, से आवगे, आवगे, आवगे। तू तो के लागो लाडको साडू, मोटो साडू के लागो, जमाई वरो, अन तोन का कोनी बलाय? पण हमारो पिंटू काई करच, आलादी बोलताणी जकोन झाप मारेर देखच। देखच। ओन वाटेनी की बाबा, मार चोंचीरे माई हाई पक्षी गटा जाय काई, अन मार चोंचीन लाभ जाय काई, ऊ जकोन किमेर किमच काई करेन लग जाव भिया। हाव रे। पण कोनी, ई भजन म्हणजे कसं छ? छेनी भजन शान सोकेरो, अवगुण काढन फेकेरो रे। देखो भिया, रमेश, हा, मंगेश रमेश राठोड ओर सामुती 51 रुपया आणि नाग अर्जुन रमेश राठोड ओने सामुती सुद्धा 21 रुपया, तरी ओनर भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तो देखो भैया, हाई भजन काई सांग सकेरो नी, का काई नी, फक्त भजन कशे सारू रची, मनोरंजन कोनी। भजन करेवाळेरो अवगुण पेटेमारो भार पडी जाय। जना ओन कच भजन, अवगुण सोबत लेताणी आपण जर भजन करते भिया, तो आपण सक्सेस कोनी हेवाळ, आंगेरो सांभळेवाळेरो काई उदार हेवाळो न आपणो काई हेवाळो छ, ए दोई बी वाया चले जाव। देती घेती नरकात जाती, ओ देवाळो चले जाव, असन लेवाळो डगर जाच। जेती म कूचू भिया, येन जकोण खूप काई पटांगण वेतो किमी बी काई करेन, ओ चलेगो चिंगर्या कन, क तो नरसिंग दादा कन। अरे गतिरोधकी पर्यंत म चाल रेतो की भांग गतिरोधक छ, जत्रा जमूच ओत्रा आपण जमाले। यूट्यूब चालू छ करन म चमक रो छू, तू लागो मारो गुलाब्या यूं कीदो कसन, गुलाब्या यूं कीदो तो अब ब्रह्म, आपण महादेव आणि पार्वती दोई बी यज्ञेन जारे छ, आणि वत जको यज्ञ चाले अशी दर्शक लेन होता म्हण, म्हणजे समज जा सके बा, तू बी आचो माणसी, म भला तो मन केतू जायनी का, वो वर दमन क्या सो अब मन जमो वतरा जमावसु, जेरे करता म काई कूचू। हा। छेनी भजन शान शोकेरो, अवगुण काढ। नारद केरो जवना। जाणू लागो मनेती जातो ना। जायना विचार देखे रे। श्री भजन शान। हा, देखो नारद स्वामी रेताणी न केलागो महादेव आणि पार्वती जकोण दोई मनोरंजन करते एके उनेरे मजला मालेम बेटे रे। ओ टाइमेन नारायण नारायण करतो नारद स्वामी स्वर्गेती आयो विना लेताणी। ओ टाइमेन वियो आणि ओ दोई जणा बेटे होता जाताणी नारद, हा। तो पार्वतारेन केलागी, देवा तो सारी त्रिभुवनेम फरीची केलागो, जगेरे माई काई चालरो जको हमने केतो हो। तो ओ टाइमेन केलागो, हा। तो एक बात नी कूचू केलागो कि से तार केलागो साडू चंद्र सूर्य आवगे छ, आणि ओ जागे केलागो तोन आ मंत्र दिने कोणती, पण तोन जाणो तो गरजेरो छ, जाणो जो। गरजेचो। तो ओ जागे, हा? महादेव न जारो कारण एक होतो कि महादेव रीस वेती चंद्रे पर। हा, ओ हा। गया नामेर जे साळी हेती और गया नामेर। हेती, हेती। साळी हेती, हा। तो ऊ जको आंगाड्या महादेवेन दे ठेरायते, हा। अन पच दक्ष राजा जकोण एक लागो मसन वाटाम बेसाळो छ, येने एकच कोंडी देनो छु केलागो, आणि उजी गया कशेन दो, दुसर देवा ठीक आहे। उजी कशेन गोळ घालू? वजी कशेन दो, हो रीसेती जकोण, चंद्रो सामळताणी जकोण, ओ गयारो आणि चंद्रो बेटी जमायरो सामळो करताणी महादेव रीस करो तो यज्ञेन जायन। जना दक्ष राजा काईतरी केलागो, म ये महादेवेन बुलाई तो घोळ घाल दिये केलागो मारे यज्ञेमा, जेती महादेवेनच केर छेचा, जेरे करता महादेवेन बुलाया कोणती। वगाडो पगाडो आवाज। हा, तो वोरे करता म कूचू भियाव। हा। तो विषय म्हणजे विषय रचा वसो काही छेनी। मग वयवर्धू छु करन जरा जर बंद गती रोज किती धक्को मारो छु। न कारण येच काम मायरो छु, मग तमने नी मालम छ। तमने न मालम ये तो तमार आई वडलेन जान विचारो तम। तमार वडलेन मालम छ। सेन मालम छ। गतिरोधके पर्यंत घणो पास करच गाडी करन। पण म काई करू छु, आब झोके झोके ती जमा लेणो। पण तम बी मन जर धक्का मारते यो, भीतेन धडक मारे पर पछ मातो फुटी करिये। फुटच, फुटच। विचार करणं वागो भिया। गाडी जरे करता म कूचू, हा। की वो नादेम जाऊ नी। आणि नादेम जर गो तो म केवाळे ना आंग पाच कोनी हाले जाऊ। आतले मामा पावर छे, पण म काई कूचू, हा। वागरो तो वो गाय आले रो। हावनी, हावनी। म तो बोलतानी धक्को देची, धक्को। जीव यावडा को रुबाबा छे कवाडा। आ जीव यावडा को रुबाबा छे कवाडा। बाबा। आ गुना कोनी कीधो सतारो छे बापड़ा। आ गुना कोनी कीधो सतारो छे बापड़ा। शाबाश, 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 चला। शाबाश। हा, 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 देखो भाई। जीव यावडा को रुबाब छे कवडा। म गुना काई कोनी कीधो, तरी सतारो छे बापड़ा। म्हणजे आपण काई काई मात्रे काई खामेलोच काई आपण। आपण गचप जर सुते या हारे ताके तो कनावच काने कन गुई कुरकुरच। ओरो लेणो न देणो। ओरो काई केणू न केणू, पण मास्तर आपणेन सतावच, काने आने कन आलडावच। पच मास्तरेन कळेनी या बाई, काई वेगो छ, हानू फेरेरो। अग्नी। अग्नी, ऊ जर फेरो तो कतरा गोळा हे जावच को, करताणी म कूचू भियाव। ओ, वस वात आपणेम नाही चाय। भजन कसो छ, भजन छेनी शाने शो केरो, अवगुण काढन फेकेरो। जेर पेटेम अवगुण निकळगो जको पहिला शब्देम कळ जाव, पहिला अजून। याडी बाप रेणो सुखी संसार। याडी, याडी बाप रेणो सुखी संसार। बोला बाई। क्या बात। देखो भाई, याडी बाप रेणो तो सुखी संसार छ। याडी बापेर सेवा करणो हे आपणो धर्म छ। करता म याडी बापेर विषय बोलरो छू, वो वेगो वेगो, चलेगो बाजू आबू, वो भजन जनारो। अब ई काई वेगो? याडी बाप रेणो सुखी संसार। खरो याडी बाप रेणो सुखी संसार। चाले, चाले। अन याडी पर मेली नाडी नऊ थर। अन याडी दूध पिदो नव नडी रोर। वा रे वा। हा, देखो भाइयो, याडी बाप रेणु तो सुखी संसार छ। जर याडी बाप छेनी ओर दुखेन जोड छेनी, दुखेन जोड छेनी। तो का रेणु करू तू भिया, जे टाइमेन याडी नऊ नाडीरो दूध आपणेन परामेली छ, तो नऊ जर थेंब रक्तेर आटच जना एक थेंब दूधेरो तयार होच। अतरा कष्टेती, अतरा येती अप्रुकेती आपणेन दूध याडी परामेली छ। दाडेम तीन तीन वेळा आणि चार चार वेळा। उनेरो ऋण फेडे सारू जे जन्मेन आमेले छा, ऋण फेडे सारू। जन्मेन आमेले छा। याडी जीवती रे पापाचे काही घोर छ। याडी जीवता रे पापाचा काही घोर छ। शाबास, शाबास, शाबास। वा, वा। बेटा गुनो किदो जपाडा जसो मोर छ। अरे बेटा गुनो किदो गोकल जसो मोर छ। शाबास, शाबास। बेटा गुनो किदो हो, देखो भैया, हाई भजन सांभळतानी हम प्रेमी परवई दिगंबर राठोड राहणार हमार थावरा नाईक तांडा। ओ प्रेमी हमार भाई सामुती अगर मार सोयरा सामुती 51 रुपया मेले छ, तरी एक हा एक हाती देनो जगदंबा याडी ओन अनंत हाती दिदी कर म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, वंकर लोबाजी राठोड, वंकर लोबाजी राठोड, राहणार आपण धसोडी तांडा। ओ भाऊ समिती सुद्धा 51 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। आशा प्रेमदास राठोड। हा, सागरभाई अनिल जाधव, कोणी? हा, म्हणून समिती सुद्धा 51-51 रुपया मेले, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। बाप घोडे हेटा गोका जसो काही मोर्चा। याडी घोडे हेटा गोखरे जसो काही मोर्चा। Hello, hello, hello. शाबास। हो, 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 देखो भैया, जे टाइमेन शिकार करते गोरमाटी लोक जारे ते, मोरेन कळगोतो की मन बचायवाळो बहादर म्हणजे सेवालाल महाराजच। वो ओरे गोडे हेट डगर गो करतानी मोर बचगो। जू जको बेटान वाटच की बचायवाळा मारी याडीन बापच छ। ओरे से कती भांडण हेगो, तंटो हेगो, कोई दबाणो भी आव, आपण केनी बोलाचा काई? बोलानी। जातानी आपणेच घरेम जावाचा, याडीनच काचा, बापेनच काचा, आपणेन अनुभव छ। याडी बापेशी आपण हाई संकट निवारण हेवाळो। संकट। याडी बाप रेणू कसेरो पच घोर छ। अरे याडी बाप रेणू कसेरो पच घोर छ। वा रे वा। काम करो दरे मचेर छो चोर छ। ओ काम करो दरे मचेर छो चोर छ। टाइमिंग बंद होत, टाइमिंग आपण काही करता येईल। हो, हो, देखो भैया, हाई भजन सांभळतानी विजय शंकर चव्हाण, राहणार योजना तांडा, ये हमारो भाईरो बेटा, मनेन खुश वेतानी काका ठीकच कोई तुई जमाले रोज भाव वाकडो करतानी मनेन खुश वेने काम देनोच, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। अजय सुधाकर जाधव, उनु सामुती 21 रुपया धसवाडी तांडेर रेताणीन, तरी म कोटी कोटी प्रणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। याडी, याडी सुखी रेणो, बेटीन काही घोर छ। अरे याडी सुखी रेणो, बेटीन काही घोर छ। चालो, चालो, चालो। हो, हो, देखो भैया, याडी बाप सुखी रे, पण संसारेन दुःख आयनी, आणि बेटीन घोर लागेनी, बेटान घोर लागेनी, मार टाइमेर जकोण बंधन छ, जेरे करता जक बापू, म जाग थांब जाऊं छो, कारण का, म हाई भजन असो जर दीदी शब्द रोके, तो म तो रात भरो भी, घणो जोडेन घणो सोपा भजनी। हा, बडा मग आब केरोच विचार करो छू, बेजारी छेई नी, फक्त नाचाळोच आहे एक सेपरेट। हा, मन असे भजन घणे जमा। हा, पण ओरे करता मग कुछ आणू लागो रे उमरी वाळो, आणू लागो सेवा। हाको मारू चुन गणवाई। सेवालाल, जय सेवालाल। बोलतो।